दिवचले पुलीस स्टेशनार एका बायला पुलीस स्टाफाक त्रास दिता म्हूण पुलीस निरीक्षक विजय राणे सरदेसाय आड कागाळ पीआयची रोखडीच बदली ताका रिझर्वात दवरला. वाळपयचो पुलीस निरीक्षक विदेश शिरोडकारा कडेन ताबो. नमस्कार. सध्या ज्या पद्धतीने डिचोली पोलिसाचे कार्य सध्या बऱ्यापैकी चाललेले आहा आणि त्या हेतून केसीसुद्धा बऱ्यापैकी सॉल्व जाता. तीच एक धक्कादायक बातमी ह्या 2 दिवसां भितर येता की डिचोलीचे जे पीआय जे आहा पोलीस निरीक्षक जे विजय राणे जे आहा ते विजय राणेक सध्या एका त्यांच्या डिचोली स्थानकार आशिल्ले स्टाफ आपल्याचेर हरेसमेंट करता ह्या गजालीचेर तांकां त्या कंप्लेंटीच्या आदारार तांकां सध्या ट्रान्सफर ही पणजे रिझर्व लायनान सध्या केल्ली आहा. आणि ह्या हेतून फुडें म्हायती अशी कळटा की ज्या पद्दतीन त्या लेडी स्टाफान कंप्लेंट ज्या आदारे दिलेली आहा त्या आदाराचेर त्यांची चौकशी केली वयतली आणि ह्याच चौकशीचेर त्यांचे फुडें भवितय ठरले गेल्ले वयतले अशें म्हणून कळटा. स्टुडंटा खातीर सिद्धार्थ कंबळे.